मैं तोला एकदम दिल से प्यार करथों। हाथ दे, दे ना हाथ। मोर सन बिहाव करबे? नहीं। तोर नाम जी? बीरेन पोते। तो संगवारी हो, नमस्ते, जय जोहार, स्वागत है आज के इस नया संगवारी हो। जैसे कि शहर में पार्टी बर जाना इम्पोर्टेंट रथे लड़का मन बर, लड़की मन बर भी, वैसे ही हमर गांव देहात के लड़का और लड़की मन बर डीजे डांस देखना जाना जरूरी रथे संगवारी हो। तो वैसे ही हमर पड़ोसी गांव गोढ़ियारी में डीजे डांस प्रतियोगिता होवत हे, तो हमन कैसे चूक सकत हन यार, हमन ला भी जो कि जाना है, हमर पड़ोसी गांव में होथे, तो जाना चाहिए डीजे डांस देखे बर। तो हमर जो कि एकर साथ में लिटिल स्टार डांस ग्रुप भी जात हे संगवारी हो। उनके वीडियो ला भरपूर मया दो, दुलार दो संगवारी हो, तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अभी दू ठो स्टेज डांस कर चुके हैं, तो अभी लिटिल स्टार डांस ग्रुप हमर जो कि तैयार वैयार करत हे नीचे, तो ओला थोड़ा सा जाके देखाबो, ओकर बाद चलबो गोढ़ियारी डांस देखे बर संगवारी हो। आप और हमन सब। जय संगवारी हो। चलो बे, हो गया बे, चलो हो गया, तैयार हो। देखो दोस्तों, हम इसका पिन के नचेंगे। Wow, beautiful. कौन है ये पागल आदमी? दादा, भूख नहीं है। लाइक करें, कमेंट करें, जो लाइक नहीं करें। जय जोहार संगवारी हो, हम लोग लगा रहे जय जय। चोरी हो सकता है। कुछ भी, कुछ भी। दोस्तों, दिल का दरिया, जो लाइक नहीं करे हो, सब ले करिया। जो लाइक नहीं कर चुप हो बे, चुप हो बे। बिल्कुल चुप। जय जोहार छत्तीसगढ़। हाँ, लेकर। मेरा नाम प्रवीण पोर्ते है। जय जोहार संगवारी, मेरा नाम हरीश पोर्ते है। जय जोहार संगवारी मन, वीडियो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। मोर नाम है उपेंद्र पोर्ते और कक्षा तृतीय, गांव सोनामुंडी। लाइक करें, मेरा नाम है सुमेश पोर्ते, कक्षा चतुर्थ, गांव सोनामुंडी, बरेडाबा। हाँ। हाँ दोस्तों, आज मेरा तो वीडियो ही देखते हो, लाइक कर देना, फॉलो कर देना, कमेंट कर देना। मेरा नाम है विवेक पोर्ते। घंटी, घंटी। जय। घंटी भी दबा देना और फॉलो भी कर देना। और हम लोग डांस करने जा रहे हैं, लिटिल स्टार डांस ग्रुप सोनामुंडी। आजा इधर। आजा हम गोढ़ियारी। मैं वो पापा। चलो, चलो, चलो। इधर से हम गोढ़ियारी जा रहे हैं पैदल। इधर तालाब है, उधर तो नहीं दिखेगा। नाला रे, नाला। नाला है, नाला, तालाब। दौड़ते दौड़ते जा रहे हैं। हेलो दोस्तों, हम जा रहे हैं जो गोढ़ियारी। हेलो दोस्त, हम जा रहे हैं गोढ़ियारी। गजब बेइज्जती है। एक कांदा ले, एक कांदा। हाथ दिखा। दिखाओ। इधर आ रे। आंटी सांटी नहीं खा, मार खा तुम। नहीं खाऊंगा। ए तो लाले, ए दे हमारे कई, ए दे हमारे नान कुटिया नानू, देखना। गुटखा खाते हैं हम। सोनू, कुछ कहना चाहोगे? आज छोलने के मूड में हूँ, बोला छोले और छोलना चाहता। तेज रे, छोलना चाहता थे। हाँ? छोलना चाहता बोला आज। हाँ, छोलूंगा। हाँ, छोल, चल। ये दे, हमारे यहाँ के लिटिल स्टार डांस ग्रुप पहुँच चुके हैं यहाँ पर। हम भी। तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के। आप सबसे रूबरू कराना चाहूंगा और जो है छत्तीसगढ़ के यूट्यूबर एल्बम कलाकार मिस लीना कोसरा फ्रॉम कांकेर, एक बार जोरदार ताली बजाना चाहेंगे। हेलो, तो कइसे जी, सब बने बने? तो एक बार मोला देखना हे कि ये डहन पावर हे कि ओ डहन पावर हे। ठीक हे, तैयार हो? कइसे जी भाटो मन अउ भाभी मन, तहू मन तैयार हो ना? तो देखथन, गुटखा के पावर ज्यादा हे कि मंजन के पावर ज्यादा हे। ठीक हे, रेडी? बोले दुर्गा माता की, दुर्गा माता की। अब बुढ़ा देखथन सिगरेट के पावर, एकदम फाइन, फुल मजे मा, सही मा। चलो देखथन। बोले बजरंग बली की, बजरंग बली की। कोन जीतिस जी? कोन जीतिस, बताओ दीदी मन। सही मा पावर निकले हे। तो जी हाँ, आई हूँ कांकेर से, लीना मेरा नाम है जी। आई हूँ कांकेर से, लीना मेरा नाम है। इस गांव में एंकरिंग करने आप सभी को सादर प्रणाम है, प्रणाम है, प्रणाम है। प्रेम से बोलिए सरस्वती माता की। अतिक अकन पैसा मिलही तेला कइसे करहू, बता। कपड़ा लेबो। माँ कसम यार, ये लइका कपड़ा पागल हे जी। मैं तोर बहुत बड़े फैन हो गे हूँ यार, इतना अच्छा आंसर देथस ना कि पूछ मत। नी ठगो जी, तुमन ह घला अच्छा से पढ़ाई करबे अउ ठीक हे। ये पैसा कोन दे हे? एकदम यार, 20 रुपया टपका रहे तुम्हार साथी ह, ठीक हे, बांट ले। एकदम भाई होशियार हस ते तो, माँ कसम यार, बिग फैन। सूर्या बैंड पार्टी खतरनाक। अरे बाप रे। भैया, ए भैया, मोर तरफ से, इनकर तरफ से दुआ करथन कि तुम्हार बैंड बाजी इतना फेमस हो जाए ना कि पूरा छत्तीसगढ़ में एकदम तुम्हार धूम मचाओ। अउ 20 रुपया हे, 40 रुपया हे, बाकी पैसा तुमन बांटो, 100-100 रुपया, एला मत दो, एकर बर 40 रुपया हो गे हे। ठीक हे ना? अउ बीड़ी वीड़ी मत पीहू जी, बतात हूँ, ठीक हे? सुन ना, लीना। हाँ। तेला बोलत रहे ना, मोर संग शादी करबे कहिके। ओ नी करों कहि दिस। ए काबर मना करिस? हाँ। काबर मना करिस जानथस? नहीं जानों। अभी तो मैं लइका हूँ। ऐसे? अभी तो मैं लइका हूँ, मोर माँ के कोरा में थोड़ा रोवन दे। अभी तो मैं लइका हूँ, मोला मोर माँ के कोरा में थोड़ा रोवन दे। राम मोरो पारी आही तोर संग शादी करहूँ, मोला 21 बच्छर के होवन दे, 21 बच्छर के होवन दे। अइसने बोलत हे, है ना जी? 21 साल बाद शादी करबे ना? जी, जी। हाँ, हाँ, हाँ। तोर कपड़ा मस्त दिखत हे यार, मोर बर देबे का? विशाल बंदी की तरफ से 10 रुपए का राशि आपको छोटू की तरफ से धन्यवाद करते हैं। कोन ले हे कपड़ा ला जी? हमन। के रुपया में ले हस ता? नहीं जानो, सिलवा हन ओला। तोर नाम जी? बीरेन पोटे। अच्छा, बीरेनपुर ते हरस। ते अपन क्लास के सबसे स्मार्ट लड़का हरस ना? ना। बैठ जा ना यार, बैठ। सही नहीं है? अति सुंदर लइका हे यार। सुन ना, एक ठो बात बताऊं, एक ठो बात पूछूं? हाँ। आंसर देबे? हाँ। मोर संग कांकेर जाबे? नहीं। मैं किराया पटाहूँ ना यार, बस में जाबो तो ना, अभी गन्ना खवाहूँ, भुट्टा खवाहूँ, भाजी खवाहूँ, ओढ़न अच्छा अच्छा भाजी मिलथे। चल ना जाबे, कांकेर मोर संग जाबे? नहीं। अब एक ठो बात बता, मैं अच्छा दिखत हों कि नहीं दिखत हों? हाँ। अरे बाप रे। एकदम होशियार हे ना लइका ह, कसम से यार। एक ठो बात बोलत हों, अच्छा से आंसर देबे। मोर संग बिहाव करबे? नहीं। काबर नहीं करस यार, काबर नहीं करस? नहीं। प्लीज यार, एकदम स्मार्ट हस यार, मैं तोला एकदम दिल से प्यार करथों। हाथ दे, दे ना हाथ। अब ते हाथ दे हस त कांकेर जाय ल पड़ही, हम नहीं छोड़न। तोर बर एक ठो बात बोलत हों, सिर्फ तोला मनाए बर, ठीक हे, बोलों? हाँ। फुल कॉन्फिडेंस है। तेरे इश्क में तड़प के हम मर जाएंगे। जी हाँ, तेरे इश्क में, मोर डहन देख ना जी, तोर बर बोलत हों। हाँ, अइसने देखत रहबे, ठीक हे, मुचरा देखत रहबे। तेरे इश्क में तड़प के हम मर जाएंगे, तेरे इश्क में तड़प के हम मर जाएंगे, और ऊपर जाके तुझको भी बुलाएंगे और दोनों बैठ के कुरकुरे खाएंगे। अब जाबे मोर संग कांकेर? नहीं।